तेरा लगदा मंदा, ओ गद्दिया, तेरा लगदा मंदा। खत पटवारी मिगी लिखी नेईं ओ दिंदा। दोस्तो, एह् जेह्ड़ा लोक गीत अस सुना करदे हे, बड़ा पराना चेता औंदे न ओह् पराने दिन, जिसलै ग्रां दे बिच कुसै जागता दा जां कुड़ी दा ब्याह् होना, 15-15, 20-20 दिन घर धमच्चड़े पौने, ओह् गीत संगीत होना। ते उस गीत संगीत दे बिच बड़े सारे डोगरी लोक गीत गाए जंदे हे। पर अज्ज डाढा दुख होंदा, अज्ज कुसै जागता दा ब्याह् होऐ जां कुड़ी दा ब्याह् होऐ, ते जनानियां निं गांदियां। ओह् भाई, ओह् चुक्की लेआंदे धूता जेहा इक डीजे जिसी आखदे, डीजे बजदा, नचदियां गांदियां। ते फ्ही तुसेंगी पैह्ले पता होना, बड़े बारी सनाए दा, ब्याह् होंदा, नूंह् घरा चा औंदी, ते फिर ओह् शुभ लग्गनियां गल्लां ओह् बी निं करदी, डीजे आंगर मूंह् बाकी बाकी फिर ओह् बी घर आह्लें दे बदले लैंदी। ते साढ़े कन्नै इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? अनु ऐ। अनु जी। हां जी। आखदे भाई मंदा बड़ा लगदा। हां जी, लगदा। किन्ना गै लगदा उ'आं? बड़ा ही लगदा। एह् सेह्त तां गै कमजोर होई दी ऐ। नेईं, नेईं, दिक्खो तां बड़ा ही मंदा लगदा ऐ। पर मंदा लग्गे दा होंदा, सुक्कियै तीला होई जाना होंदा। सुक्कियै तीला की होना हा? खाना पीना ते पूरा ही ऐ। मंदा सिर्फ दस्सने दा, बाकी असें अपना ढिड्ड पूरा भरी लैना। ना, ना, बड़ा मंदा लगदा जे। आखदे भई पैह्ले जेह्ड़े मंदे लगदे हे, हां। ओह्दी दुआसियै बिच औंसियां पाई पाइयै बनेरे बेहियै दिखदियां हां भई कदूं औना। हां। पर अज्जै कल्लै निं, कुत्थै जाङन अहें, तुस भाएं बाह्र गै र'वो कमांदे, सानूं घर खर्चा भेजी ओड़ेओ। नेईं, एह् गल्ल झूठ ऐ थुआढ़ी। नेईं, मंदा ते लगदा ही ऐ। लगदा ऐ, पर ओह् मुहाली बेहियै दुआसियां पाने आह्ला नेईं। नेईं, नेईं, की निं ऐ दुआसी पाने आह्ला? ओह् कि'यां, मुहालियां गै निं रेहियां, दुआसियां कुत्थै पानियां? लगदा अड़ेओ, अजकल एह् ऐ कि फोन बगैरा चले दे न, इं'दे कन्नै थोह्ड़ा इ'यां होई जंदा। बड्डी गल्ल उत्थै गै आवा करना भई अज्ज चिट्ठियां पाने दी जरूरत निं ऐ। जरूरत नेईं ऐ। अज्ज अस केईं बारी जिक्र करने आं भई जेह्ड़े फौजी साढ़े देश दी रक्षा करा करदे, ओह् भाएं कुतै बन्ने पर खड़ोते दे होन, हां। ध्यान उं'दा कोई दुश्मन आह्ली बक्खी होऐ, हां। पर पिच्छुआं जनानी कड़क कीते फोन करदी ऐ, "माऊ तेरी ने मिगी फलानी गल्ल आखी ओड़ी।" नेईं। तो क्या ओह्दे कन्नै ऐसियां गल्लां जेह्ड़ा बाह्र नेईं करनियां चाहिदियां। नेईं, एह् ते तुस ठीक आखा दे ओ, नेईं करनियां चाहिदियां इ'यो नेहियां गल्लां। घरै दियां गल्लां घर गै निपटाई लैओ ते खरियां होंदियां। कुट्टी कट्टी लैओ इक। ना, ना, कुट्टना की ऐ? पर लड़ाई होनी केह्दे वास्ते ऐ, मिगी सनाओ हां। जे टाइमै दा फुलका सस्सू गी थ्होई जा, धोते दे कपड़े थ्होई जान, ते होर केह् ऐ? पर तां गै थ्होंदे जे सस्स घरा दा धंधा सांभे लै, रसोऽ सांभी लै। की सांभै रसोऽ, मड़ो, सारा म्हल्ला दिखदा ऐ, आपूं गै करने आं। पर एह्दा मतलब म्हल्ले दे दिक्खने दे डरा कोला तुस तां ना, ना, डरना, उं'दे कोला की डरना में? एह् डरने आह्ली लब्भा दी ऐ तुसें? नेईं, तुसें पैह्ले आखेआ भई म्हल्ला दिक्खा दा। नेईं, सारे दिक्खा दे न कि कि'यो नेही रक्खी दी होंदी सस्स मां। घरै आह्ला थोह्ड़ा 24 घैंटे साढ़े कोल होंदे न बैठे दे। पर सारे आखा डराइयै रक्खी दी। ना, ना, कोई बी निं आखा, इक गै दस्सी देआ। सस्स मेरी बी उत्थै बैठी दी ऐ पिच्छै। दिक्खो, जिसलै एह् गल्ल आई ते सारियां हस्सियां, एह्दा मतलब डराइयै रक्खी दी। ना, ना, ओह् इ'यां हस्सा दियां थुआढ़ियें गल्लें पर। मेरी सस्स मां बी बैठी दियां न पिच्छै, तुस पुच्छी सकदे ओ। जे सस्सू दी गंढी पैह्ले गै कोई 500 रपेआ देई ओड़े तां मां चुप्प रेहा, में बोल्लेआ निं ते ना, ना, सस्स बचारी आपूं लैंदी, उ'न्नै मेरा 500 केह् आखना? हां। पर इक गल्ल, मजाका आह्लियां गल्लां दूर रेहियां। हां जी। एह् ते रेहियां मजाका दियां गल्लां। पर अस दिक्खने आं मती सारी अज्ज साढ़ी पीढ़ी मंदरें च घैंटियां जरूर बजांदी, हां जी। आश्रम च जाइयै ते मत्था टेकदियां, हां जी, हां जी। पर सब तों बड्डे घरा दे बिच हां, उं'दी नेईं करनी। उं'दी नेईं करदी। हां, नेईं, नेईं, एह् गल्ल निं ऐ। जे अज्ज में अपनी सस्स मां दी करगी ना, ते पिच्छे जेह्ड़ी मेरी मां ना, ओह्दी बी होनी ऐ, ओह्दियां बी नूंहां न अग्गें। जी, पर गल्ल केह् होंदी ऐ, अज्जकल आखदे भई अपनी मां, हां जी। ओह् मां। नेईं, नेईं, एह् निं असें कदें बी आखेआ ऐ। पर असली मां केह्ड़ी होंदी ऐ? एह् जेह्ड़ी हून इत्थै आए दे आं। जिसलै आखदे भई घ्यू गी दान करियै, हां जी। मां प्यो ने ओह् पुन्न कमाई लेआ दान दा। हां जी। दान करियै जिस मां प्यो दे घर दूए दे भेजेआ, हां जी। धर्म दा रिश्ता जोड़ेआ, हां जी। उस धर्म दे कौल करार जेह्ड़े न, ओह् धियु ने नभाने पौंदे। हां जी। पर धियां नभा करदियां न, हां जी। अज्जकल केईं बारी ठाने बी डका करदियां न। नेईं, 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 एह् निं ना, तुस एह् ते कोई इक होग 100 च इक कोई जनानी इ'यां पर गिनती च ते औंदियां। हां, नेईं, ओह् थुआढ़ी गल्ल ठीक ऐ, पर इ'यां निं हैन। सब अपनी सस्सू सौह्रे गी शैल करदियां न। कि'यां शैल करदियां, हां। कदें चिक्केआ बी ऐ? हां, की निं, सब कुछ होआ दा होंदा, की निं होआ दा होंदा? गोडे निं चिक्के होने। हां, एह् तां अपने बड़ी पीड़ ऐ गोडें गी। सच्च आखनी तां अपने बुरा हाल ऐ, बैठे दे ठोंदा निं ऐ। इ'यै गल्ल सना करने आं भई पराने बजुर्गें कीते दे कम्म धंधे ते खराकां शैल खाद्धी दियां। ओह् हल्ली बी ठीक न साढ़े कोलो। घरा दा कम्म सांभी लैंदियां? हां, सांभी लैंदियां न। ओह् ते थुआढ़ी गल्ल में आखा नी आं, जे कुतै अग्गें पिच्छें गेदे होचै, सारा कम्म सांभदियां न। जिसलै नूंहें दे गोड्डें दर्द होई जां सिर बन्नी लेआ, ते उ'नें गै सांभना? नेईं, नेईं, दरानी जठानियां नेईं हैन सांभने गी। दरानी जठानियां निं हैन। ते फिर केह्दे बास्तै न ओह् साढ़ियां अपनियां? दरानियां जठानियां बी ओह् अपनियां केह्दे बास्तै होइयां, पैह्लें मिगी सनाओ। अपनियां होंदियां बंड बंडने बास्तै। नेईं, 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 ओह् चीज हैनी ऐ। पर दरानी जठानी दी बी गल्ल करो, हां जी। चंगियां तां लगदियां। नेईं, नेईं, सब चंगियां न। एह् पर गल्ल निं पुच्छी तुसें। नेईं। चंगियां तां लगदियां जे खसम कुसै अगली दे मते रपेऽ कमांदा होऐ ना, हां जी। उसी गी ओह्की दरानी जां ओह्की जठानी सारें गी शैल लगदी। नेईं, नेईं, इ'यां बी चंगियां न। सारे थोह्ड़े इक्को नेह् कमा दे होंदे न। कुसै दी घट्ट होंदी, कुसै दी बद्ध होंदी ऐ। खानी ते अपने अपने होंदी ऐ। चलो, इ'यै होंदा जे कुसै गी तकलीफ होऐ, आइयै पकाइयै कोई फुलका देई देन जां करी देन, ते एह्दे कन्नै केह् होंदा? घस्सी थोह्ड़ा कोई जंदा। घस्सी ते नेईं जंदा। उ'आं कुतै बाह्र कुसै गी देई ओड़ने रपेऽ, ओह् दनोई जंदे। हां जी। ते कुतै अपने घरा दे बिच कुसै गी जरूरत होऐ। नेईं, की निं होंदी ऐ, एह् निं ऐ। उसलै सारे थोह्ड़े इक्को नेह् होंदे न। की बंड पौंदी ऐ? हाली तगर ते होआ निं ऐ एह् स्हाब।